अंग्रेजी भाषा सरल तरिकाले सिक्न र बुझ्नको लागि सजिलो इङ्ग्लिस लर्निङ च्यानललाई सब्स्क्राइब गरिदिनु होला। आज म हजुरहरूको सामु उपस्थित भएको छु र आज म अंग्रेजी भाषा दैनिक बोलिने 100 महत्त्वपूर्ण वाक्यहरू हजुरको सामु लिएर आएको छु। अब सुरु गरौँ। जस्ट कमिङ, भर्खर आउँदैछ। जस्ट कमिङ, भर्खरै आउँदैछ। JUST, just, COMING, coming. Very well, very well, धेरै राम्रो। VERY, very, WELL, well, very well. It's fine, सबै ठिक छ। It's fine, सबै ठिक छ। IT, it's apostrophe SFINE, fine, it's fine. As you like, तपाईलाई जस्तो मन पर्छ। As you like, तपाईलाई जस्तो मन पर्छ। AS, as, YOUU LIKE, like, as you like. Anything else, अरु केही। Anything else, अरु केही। ANY, any, THYNG, thing, anything, ELSE, else, anything else. That's enough, पुग्यो अब। That's enough, पुग्यो अब। THAT, that, apostrophe S ENOUGH, enough, that's enough. Thanks for this honor, यो सम्मानको लागि धन्यवाद। Thanks for this honor. THANK, thank, FOR, for, THIS, this, HONOUR, honor. Thanks for this honor. ओके, ठिक छ। ओके, ठिक छ। ओके। Why not, किन छैन। Why not, किन छैन। WHY, why not, not, why not. Not a bit, अलि होइन। Not a bit, अलि होइन। NOT, not a BIT, bit, not a bit. See you tomorrow, भोलि भेटौला। See you tomorrow, भोलि भेटौला। SEECYOUU TOMORROW, tomorrow. See you tomorrow. Yes, by all means, हो अवश्य। Yes, by all means, हो अवश्य। YES, yes, BY, by, ALL, all, MEANS, means. Yes, by all means. Too much, धेरै भयो। Too much, धेरै भयो। TOO, MUCH, much, too much. Yes sir, हो sir. Yes sir, हो sir. YES, yes, SIR, sir. No, not at all, होइन होइन। No, not at all, होइन होइन। NO, no, NOT, not, AT, at, ALL, all. No, not at all. Never mind, चिन्ता नलेऊ। Never mind, चिन्ता नलेऊ। NEVER, never, MIND, mind, चिन्ता नलेऊ। Doesn't matter, केही फरक पर्दैन। Doesn't matter, केही फरक पर्दैन। DOESNT, doesn't, MATTER, matter, doesn't matter. Nothing more,
अरू केही नोथिङ मोर अरू केही होइन NO नो THING थिङ MORE मोर नोथिङ मोर नोथिङ स्पेशल कुनै खास कुरा छैन नोथिङ स्पेशल कुनै खास कुरा छैन NOTHING थिङ नोथिङ SPECIAL स्पेशल नोथिङ स्पेशल रेस्ट एस्योर्ड भरोसा राख्नुहोस् रेस्ट एस्योर्ड भरोसा राख्नुहोस् REST रेस्ट ASSURED assured रेस्ट एस्योर्ड नट द लिस्ट अलिकति पनि होइन नट द लिस्ट अलिकति पनि होइन NOT नट THE द LEAST लिस्ट नट द लिस्ट स्टप रोक स्टप रोक STOP स्टप स्पीक भन स्पीक भन SPEAK स्पीक लिसन लिसन सुन लिसन सुन LISTEN लिसन वेट हियर यहाँ पर्ख वेट हियर यहाँ पर्ख WAIT वेट HERE हियर वेट हियर कम हियर यता आऊ कम हियर यता आऊ COME कम HERE हियर कम हियर लुक हियर यता हेर लुक हियर यता हेर LOOK लुक HERE हियर लुक हियर टेक इट लिनुहोस् टेक इट लिनुहोस् TAKE टेक IT इट कम नियर नजिक आऊ कम नियर नजिक आऊ COME कम NEAR नियर कम नियर वेट आउटसाइड बाहिर प्रतीक्षा गर वेट आउटसाइड बाहिर प्रतीक्षा गर WAIT वेट OUT आउट SIDE साइड वेट आउटसाइड गो अप माथि जाऊ गो अप माथि जाऊ GO गो UP अप गो अप गो डाउन तल जाऊ गो डाउन तल जाऊ GO गो DOWN डाउन गो डाउन गेट अफ तल उत्र गेट अफ तल उत्र GET गेट OFF अफ गेट अफ गेट रेडी तयार हो गेट रेडी तयार हो GET गेट READY रेडी गेट रेडी कीप क्वाइट चुप लाग कीप क्वाइट चुप लाग KEEP कीप QUIET क्वाइट कीप क्वाइट बी केयरफुल सावधान हो बी केयरफुल सावधान हो BEB CARE केयर FUL फुल बी केयरफुल गो स्लोली बिस्तारै हिँड गो स्लोली बिस्तारै हिँड GO गो SLOWLY स्लोली गो स्लोली गो एट वन्स एक पटकमा जानुहोस्
गो एट वन्स एक पटकमा जानुहोस् GO गो AT ONCE वन्स गो एट वन्स स्टप हियर रोक यहाँ स्टप हियर रोक यहाँ STOP स्टप HERE हियर स्टप हियर गो स्ट्रेट सीधा जाऊ गो स्ट्रेट सीधा जाऊ GO गो STRAIGHT स्ट्रेट गो स्ट्रेट गो अवे पर जाऊ गो अवे पर जाऊ GO गो AWAY अवे गो अवे गेट आउट निस्की जाऊ गेट आउट निस्की जाऊ GET गेट OUT आउट गेट आउट क्लीन प्रोपरली राम्ररी सफा गर क्लीन प्रोपरली राम्ररी सफा गर CLEAN क्लीन PROPERLY properly clean properly don't go नजाऊ don't go नजाऊ DON apostrophe GO go don't go don't forget नबिर्स don't forget नबिर्स DON apostrophe FORGET forget don't forget don't break it यो नभत्काऊ don't break it यो नभत्काऊ DON apostrophe don't BREAK break it don't break it don't teach me मलाई दिक्क नगर don't teach me मलाई दिक्क नगर DON apostrophe don't TEASE teach me don't teach me try again फेरि कोशिश गर try again फेरि कोशिश गर TRY try AGAIN again try again go ahead सुरु गर्नुहोस् go ahead सुरु गर्नुहोस् GO go AHEAD head go ahead thanks for watching हेर्नु भएकोमा धन्यवाद thanks for watching हेर्नु भएकोमा धन्यवाद THANK thanks FOR WATCHING watching thanks for watching